और आप मन के थोड़ा, का बोलथे, परिचय दे दो मोर व्लॉग में। मोर नाम यशोदा। हाँ, और तो मोर नाम काजल साहू। I am ममता साहू। आते हैं दीदी। इंडिया के तो सब झन हरो संगवारी हो, मतलब। दीदी आते हैं, वो सबसे बड़ी दीदी आते हैं। अउ तुमन मोला पहले से जानत रहे हो? हाँ। संगवारी हो, त इमन मोला पहले से जानत रहिस हे, लेकिन देखिस फिर भी ऐसे बात बात नहीं है, शरम सब ला लगथे ना, मोला भी लगथे। जानत इमन रहिस हे, एला पूछा दिस मोर बहन ला। त संगवारी हो, मिलके अच्छा लगिस हे, त जात हन ना, बाय बाय। संगवारी हो, त संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक ठन नया व्लॉग वीडियो में। त संगवारी हो, बताओ का हमन ना आज इतना तैयार काबर होन, काबर कि हमन जावत हन बर्थडे पार्टी में मोर मामा के लड़की के, ओकर लड़की हो तेकर 1 साल हो गे, त आज बर्थडे सेलिब्रेट करत, त हमन ह सेलिब्रेट करे जात हन। और संगवारी हो, मैं फिलहाल अभी यहाँ अपन मम्मी घर रेडी होके, त ये हरे मोर बहनी जो अभी रेडी होवत हे। ए देख कैसे दिखत, एकदम छक छक ले गोरी। गोरी छो ना ता। एकदम ज्यादा मेकअप दिखत हे। अबे अभी मोर मम्मी ल तैयार करत हे संगवारी हो। अबे मोर खड़ूस, अबे मोर पगला भाई। एक झन अभी तैयार हे संगवारी हो, कपड़ा पहना तो है। त बने रहा आप मन आगे वीडियो में, आप मन ला दिखाऊं मैं। और संगवारी हमर ये गिफ्ट पैकिंग हो गे एक ठन, एला हमन देबो, अब एला मम्मी मन ह दिही। त आगे के आप मन ला दिखाऊं। लिपस्टिक लगाऊं कहाथे। ये लिपस्टिक लगाऊं सब क्या देखना पड़ रहा है? अब मैं किसे दिखत हे, कमेंट करके जरूर बताओ। लाल के लहंगा बाहर बाबा। ओखर बाद संगवारी हो, हमन बर्थडे में जाए बर निकल गेन और संगवारी हमन तीन गाड़ी में गेन, एक ठन हमर और एक ठन मम्मी मन के और एक ठन मोर भैया भाभी मन के। संगवारी हो, ओखर तो तीन झन बच्चा हे, त एती ओती एडजस्ट करके संगवारी हो, हमन ह तीन तीन चार चार झन करके बैठ के गेन। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गेन बर्थडे घर वाले, तो मैं आप मन ला दिखात हूँ सामने से। त संगवारी हो, मैं आप मन ला आज पूरा अपन कजिन से मिलाने वाला हूँ, पूरा लाइन से मिलाहूँ, अपन भाई बहनी से, अपन मामा मामी मन से, पूरा जितना भी नाना नानी जो भी है, सबसे मिलाहूँ संगवारी हो मैं आप मन ला आज। त संगवारी हो, अंदर जाते बरोबर ही दिखिस मोला मोर मामा के लड़की। संगवारी हो, मोर तीन झन सगे मामा है, तेमा से एक झन ओखर छोटी बेटी है, तेकर बाद संगवारी मन दोनों झन मोर बहन, और ये हरे मोर भाई, और ये हरे संगवारी मोर भतीजिन, और ये मोर खड़ूस, तो आप मन तो जानते हो एला। और संगवारी ये भी एक मोर भतीजिन हरे, और ये मोर भाभी, और ये मोर भतीजा। और ये हरे मोर भैया, बड़े भैया संगवारी। और ये दे संगवारी हो, पगली मोर मोबाइल ला गिरा दिस, मोर वीडियो मत बना करके। और ये हरे संगवारी हो, जेला फर्स्ट में दिखाओ, ओकर बहिनी हरे संगवारी, मोर छोटे मामा की बड़ी बेटी, जेकर अभी शादी होने वाला है संगवारी। और वो रहिस ओकर भाई, और ये हरे ओकर मम्मी, और वो साइड में बैठी ओकर मौसी हरे संगवारी। ये क्या है? त संगवारी हो, अब हमन जाबो स्टेज में बेबी ला बर्थडे गिफ्ट देबर, ओकर बर्थडे के। और संगवारी हो, हमन ला पता चलिस कि बेबी ह तो केक कटिंग के बाद ही सो गे, मतलब हमन ओला नहीं मिल पावन। और त देख सकत हो आप मन ह कितना भीड़ हवे स्टेज में। त अभी हमन ह थोड़ा खाली होई तहन जाबो स्टेज में। और देखो संगवारी हो, खाली होइस त हमन स्टेज में चले गेन। और देख सकत हो आप मन भी कि बेबी ह नहीं है स्टेज में, काबर कि वो सो गे हवे। त अभी हमन गिफ्ट वगैरह देबो संगवारी, तेकर बाद करबो संगवारी खूब डांस। त आप मन बने रहो आगे के वीडियो में कंटिन्यू, पूरा वीडियो देख के जाओ संगवारी हो। और मोर वीडियो आप मन ला कैसे लगथे तेला कमेंट करके जरूर बताओ इस बार। और संगवारी हो, हो सके तो ना हमन डांस करें तेकर सॉन्ग ला आप मन ला मतलब सुनाहूँ नहीं, काबर कि ना संगवारी हो, व्लॉग वीडियो डालबे ना त जैसे दूसरा के सॉन्ग डालबे त मोला कॉपीराइट आ जाथे, फिर ब्लॉक भी हो जाथे वीडियो, जेकर वजह से मैं सॉन्ग ला शायदे डालहूँ। कोशिश करहूँ कि जेन ह मतलब यूट्यूब से चेक करहूँ कि अगर कॉपीराइट नहीं होही ओमा त डाल दूँ, जेन कॉपीराइट वाले संगवारी हो ओला नहीं डालूँ। त आप मन ह ऐसे ही मतलब मजा ले लेना बिना सॉन्ग में, और थोड़ा अच्छा एडिट करे कोशिश करहूँ मैं ह। त आप मन बने रहो आगे वीडियो में। त संगवारी हो, मिलो मोर दो झन और मामी मन से। त संगवारी हो, ये हरे मतलब मोर नाना मन चार भाई है ना संगवारी हो, तेमा के दो झन मतलब मालूम नहीं संगवारी हो, मतलब कैसे कैसे करके मैं तो देखे जो हूँ पूरा झन ला, लेकिन अच्छा से पता नहीं। लेकिन इमन भी मामी हरे संगवारी हो, और वो हरे एक लड़की और ये हरे एक बदमाश लड़का। त संगवारी हो, मिलो मोर भैया से, जो हरे मोर बड़े मामा के लड़का संगवारी हो। एक झन लड़का है, तीन झन लड़की है, जेकर छोटे लड़की के होत हे, मतलब ओकर लड़की के बर्थडे। संगवारी हो, पिछले बार नहीं के मोर मामा के लड़की के पैसा धरा बर गई, जो सेकंड में आप मन ला दिखा हूँ। त संगवारी हो, ओकर ना मतलब ब्लॉग नहीं बना रहे हो, त एमन बहुत जिद करतिस हे, बनाना बनाना करके बना हूँ। तेजस्वी लोग हैं हमारे पास। तेखर बाद संगवारी हो, ये हरे मोर बड़े मामा। ये चप्पल ना बहुत बेकार लगथे, लेकिन बहुत गंदा लगथे। तेखर बाद संगवारी हो, ये हरे मोर बड़े मामी, जेखर लड़की के बर्थडे होथे, मतलब एखन नतनीन के। यही हरे संगवारी, मोर बाल ला काटे रहिसे। हाय बोलो, हाय। और संगवारी हो, ये हरे पार्लर वाले दीदी, जो मोर 2 साल पहले बाल ला काटे रहिस संगवारी। और ये हरे संगवारी हो मोर फ्रेंड, मतलब जो भी होने वाला जीजू हरे, ये लुकावत हे दीदी के होने वाला हस्बैंड। और संगवारी हो, ये हरे ओकर फ्रेंड के बहन, जो पीछे में दीदी, ओकर बहन। और ये हरे शेफाली दीदी संगवारी हो। और ये हरे दिनेश भैया, धारणा दीदी के फ्रेंड हरे संगवारी हो। त संगवारी हो, ये ब्लॉग ला ना मैं दिनेश भैया के डिमांड में बनात हूँ, काबर के संगवारी पिछले बार ना जब मतलब वो लुका देते हैं दीदी के पैसा धराए बर आए रहिस ना, त बहुत जिद करत रहिस, त ब्लॉग काबर नहीं बनात हस, इसलिए एकर डिमांड में मैं ब्लॉग ला बनात हूँ संगवारी हो। तेखर बाद संगवारी हो, आप मन ले मिलात हूँ मैं बर्थडे गर्ल के क्यूट वाले पप्पा से। त संगवारी हो, जो पिंक वाले पहने ना, ये दे जीजा, ये हरे संगवारी हो बर्थडे गर्ल के पप्पा, और ये हरे ओकर बड़े पप्पा, और ये हरे मोर खड़ूस। त संगवारी, और ये हरे बर्थडे गर्ल के मम्मी संगवारी हो, क्यूटी क्यूटी। त संगवारी हो, ये हरे मोर छोटे मामा, जेखर लड़की के अभी शादी होने वाला है, धारणा दीदी। और फर्स्ट में जो दिखाया ब्लैक फ्रॉक पहने, वो भी एखर लड़की हरे संगवारी हो। और एक झन ला नहीं दिखा पाऊँ संगवारी हो, मैं ना बहुत झन से आप मन ला नहीं मिला पाऊँ, जेखर जेखर से मैं मिले हूँ, ओखर ओखर से मैं आप मन ला भी मिला हूँ। तो संगवारी हो, जो छूट गिस होही, ओखर लिए माफ़ी चाहत हूँ, मतलब बहुत झन ला नहीं दिखा पाऊँ। तो संगवारी, जितना झन ला दिखाऊँ, उतना झन ला आप मन जान लो, ताकि नेक्स्ट टाइम जब दिखाऊँ तो मत पूछू कि ये कोन हरे करके। और तेखर बाद संगवारी हो, ये हरे और मोर चार झन बहन मन, ये दोनों बहनी है और ये साइड वाले दोनों बहनी है, जिया मोनिका, और ये फर्स्ट वाले मन गीता प्रीति। तो संगवारी हो, और ये हरे भाभी, अउ वो भैया दिखत ओखर यहाँ के, ये भैया के, और ये हरे ओखर बेटी संगवारी हो, ओखर मम्मी, ओखर दादी। त संगवारी हो, अब हमन जावत हन घर, त बने रहो हमन नेक्स्ट ब्लॉग के लिए, तब तक के लिए टाटा बाय बाय। बाय करो सब झन। ए भैया, बाय करना गो। बाय करना। ए मामा, ते बचे रहे हस। तो नंबर ला बता, फिर आना। हेलो। हेलो। त संगवारी हो, अब जाथन हमन घर, और हमर ब्लॉग आप मन ला कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ, और वीडियो ला यहीं पे खतम करत हूँ। एक बार और सब झन ला दिखा देत हूँ मैं, अभी जितना झन है ना मैं यहाँ पे, तो ये देखो आप मन ह। का चीज बोले? हमर पापा संगवारी हो, जेन मेर गोठियाथे तेनेच मेर अटक जाथे। और आप मन के थोड़ा का बोलथे, परिचय दे दो मोर ब्लॉग में। मोर नाम यशोदा। हाँ, तो मोर नाम काजल साहू। I am Mamta Sahu. अउ ते हा दीदी? इंडिया के तो सबो झन हरो संगवारी हो, मतलब। दीदी आथे, वो सबसे बड़ी दीदी आथे। बड़की आथे। अउ तुमन मोला पहले से जानत रहे हो? हाँ। संगवारी हो, त इमन मोला पहले से जानत रहिस हे, लेकिन देखिस फिर भी ऐसे बात बात नहीं है, शरम सब ला लगथे ना, मोला भी लगथे। जानत इमन रहिस हे, एला पूछत रहिस मोर बहन ला। त संगवारी हो, मिलके अच्छा लगिस हे, त जात हन ना, बाय बाय। त चलो।